10 और 2, 10 और 10 फाइनल मैच है। मैच का आंखों सुंदर फाइनल मैच है तर्रा और कोरबा का। तर्रा कोरबा। जिंदाबाद। एक तरफ गरियाबंद। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। चलिए आगाज करथे कोरबा हा और अंक अर्जित करे बर प्रयास करत हवे कोरबा हा और मैदान पर पहुंचे, तर्रा के मैदान पर बहुत सुंदर रेड डालत हे, लेकिन चलिए देखते हैं और बिना अंक के पूरा मैदान पर वापस होवत हे। अब जिला गरियाबंद तर्रा के खिलाड़ी जिला कोरबा के मैदान में। देखो, 5 नंबर के जर्सी में नीचे डहन 5, ऊपर डहन 7। बताओ भैया, का पीछे का है बात? सही बात है, वाकई में, वास्तव में। और बात करें तो बहुत सुंदर रेड डाले बर आहे तर्रा, राजिम तर्रा। अच्छा, हाँ, बीच में मत आओ जी, तुम बीच में हट जाओ मैदान से। चलिए, लागी सर जी। कोरबा के खिलाड़ी तर्रा के मैदान में बिल्कुल एकदम छकछक ले गोरा है, एकदम छकछक ले गोरा है। और पॉइंट कतका कर लाही तेकरे ला गोरा है। हाँ, गोरा है, वो वाकई में सही बात सर जी। और छकछक ले गोरा है और नी आइस पॉइंट है। और ये कोरबा के छोरा है। और आप सब दर्शक बिंद से निवेदन है, बजाहू ताली, बोरा बोरा है। बोरा बोरा है, अउ आ हवे डग्गू कोमर्रा है। अच्छा, आ हवे डग्गू कोमर्रा है, ये कोरबा के मैदान में। जी हाँ, चलिए, डग्गू कोमर्रा का शानदार यहाँ पे आगाज करत हे, रेड डालत हे, लेकिन बिना अंक के पूरे मैदान पर वापस होवत हे। अभी, हाँ, चल करके, सर जी, भीतर को, पुरानी कहानी सर जी। बिल्कुल, गुटुर गु, गुटुर गु, और दिल करे ढुकुर टुकुर, ढुकुर टुकुर। काबर के जी हाँ, 2 पॉइंट। 2 पॉइंट कोरबा के झोली में जाता है। चलो, बात ये है, यहू तरफ गुटुर गु, जेमे आए हैं डायमंड साहू जी। जी हाँ, दावा करके जंगल ठोकत हे। और निश्चित ही 1 पॉइंट मिल जाएगा तर्रा को। एमे जल्दी सभी, पुराने सर जी। फिर से, जेकर हाथ और गोड़ सब लंबा है। लंबा है। और बहुत जबरदस्त रेड, रेड का रेड। वाह, बहुत बढ़िया। वाह रे वाह। क्या बात करें तर्रा वाला मन के, जबरदस्त पकड़ बने भैया कोरबा ला। ये हर कबड्डी है। ये हर एक कबड्डी ही। वाकई सही बात। अभी हमें डायमंड साहू 2 नंबर के जर्सी के साथ में। चलो भैया, बहुत बढ़िया कबड्डी। बहुत ही खींचने का प्रयास कर रहे थे कोरबा के खिलाड़ी। 2 पॉइंट मिलता हुआ राजिम तर्रा को। नागेश जी, तू मानता है कि मैं जीत नहीं सकता, तू मानता है कि मैं जीत नहीं सकता, तब यूं हार के बैठना तुझे कमजोर बना देगा। एक बार मैदान में आने की हिम्मत तो कर, तेरा पहला हौसला तुझमें जीतने का जुनून जगा देगा, जीतने का जुनून जगा देगा। अरे वाह! ये जुनून। देखिए, दर्शक के घर से कमेंट आ रहा है। चलो भाई, ये तो फिर डायमंड साहू कोरबा के मैदान में सुपर टकलान है, सुपर टकलान है, गबरू जवान है, जेकर पीठ में 2 नंबर लिखे है। और ये दो, छुए बर बिल्कुल छूते छुअत, छूते छुअत बाकिस हे और बिल्कुल से तहलका मचा है। ये छोर ले वो छोर, दोनों तरफ गदगदा के मैदान हिल गए। फिर से एक बार कोरबा के खिलाड़ी तर्रा के मैदान में, जम्मो के जम्मो खिलाड़ी मैदान में मौजूद है। अब ये रेडर पिछले बार जबरदस्त कमाल करे रहिस हे, ताली बजा के फिर से कमाल होही। चलो, ताली बजा के फिर से कमाल होही और जरूर कोई ना कोई धमाल होही। धमाल हो, निश्चित सर जी, ये फाइनल मैच है, ये ताली बजी तो कामे बजे। काफी मांग तर्रा। ऐसे लगे सब सपोर्ट तर्रा के ऊपर है। दर्शक मन के मांग तर्रा। अच्छा जी, सर जी, आवाज ऐसे लागत हे जैसे बराबर हो गई। बराबर नहीं। कथे तेन तर्रा कथे। सबो तर्रा हे, अइसे लगथे, सब दर्शक चिल्लाथे तर्रा। गुरतुर कोनो खाही चना, कोई खाही मुर्रा। मुर्रा। कोनो सपोर्ट करही कोरबा के तो कोनो करही तर्रा। रांची में दब के गुरतुर हो गया। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। तर्रा सपोर्ट, सब तर्रा के। सब तर्रा के सपोर्ट करत हे का जी? हाँ, सब तर्रा के सपोर्ट, अपन क्षेत्रीय टीम हे ना, तर्रा। काबर इसने करत हो तो भोला जी? काबर के तर्रा के प्रति सपोर्ट अपना का हे भैया? नहीं, तर्रा का। खुद को कमजोर मत, सुन, खुद को कमजोर समझ के यूं नाकाम न कर। खुद को कमजोर समझ के यूं नाकाम न कर। जिल्लत भरी जिंदगी जीते जीते उम्र तमाम न कर। आइए, बहुत बढ़िया प्रस्तुति। चलिए, बाजा वाला मन तो बिल्कुल शुद्ध किसने राखो। चलो, कम से कम डीजे तो बजा दी, हल्का फुल्का। पॉइंट। 9-2। 9-2। 9-2। 9-2, 9। तर्रा। तर्रा 9। तर्रा 9, कोरबा 2। अरे, ये करा करो ना, धोती कहाँ देखो, ये करा करो। चलो, फिर से तैयार। वाह, वाह। लंबा कद के खिलाड़ी तर्रा के मैदान में कोरबा ले आके बिल्कुल जबरदस्त रेड। कॉर्नर के खिलाड़ी के द्वारा बहुत सुंदर रकर तर्रा का। एक बार फिर डायमंड साहू हल्का से कोरबा के मैदान में बहुत सुंदर रेड डालत हवे। ऊंची करके प्लेयर 20 लाख अंक देने का प्रयास करत हवे। बहुत सुंदर, वाह, वाह रे कबड्डी। चलिए, दबंग खिलाड़ी, ये खिलाड़ी, एक कबड्डी, दो कबड्डी, तीन कबड्डी, चलिए कबड्डी। चलिए, एक बार बिना अंक लेते हुए मैदान पर वापस लौटे तर्रा। चलो भाई, कोरबा के खिलाड़ी तर्रा के मैदान में जीते भी उछल कूद करत हे, नजर से नजर जमा हे, कहाँ तक पहुंचे जाए, बोनस लिया जाए कि टच पॉइंट लिया जाए, कोशिश हे बिल्कुल बोनस करे के तैयारी में। हाथ लंबा करिस, पैर लंबा करिस, कोशिश करिस, लेकिन खाली हाथ वापस अपन मैदान में सुरक्षित। सुरक्षित। चलिए, एक बार, जी हाँ, जेकर बात करत रहेन डग्गू कुमर्रा के। चलिए, बिना हमारी तरफ से इनाम करते हैं डग्गू कुमर्रा जी, और निश्चित ही आप अंक अर्जित करने के प्रयास करते हैं। और जीत लिया, और वो टाइम यहाँ पर अर्जित करिस डग्गू। चलो सर जी, फिर से कोरबा के रेडर तर्रा के मैदान में, तर्रा के कैप्टन अलर्ट कर दे जी, बिल्कुल सुरता लो कहत हे, है ना? अभी थोड़ा ध्यान देवो। आइए अंदर, वाह भाई वाह, टक्कर पे टक्कर, जबरदस्त टक्कर, एक एक पॉइंट के लिए, और वो पॉइंट वही पॉइंट हे, वो पॉइंट के खोज। और वाह, एक छोर से वो छोर, दोनों तरफ बिल्कुल बेहतरीन प्रयास। जिला गरियाबंद तर्रा के खिलाड़ी, और एक तरफ हे कोरबा जिला, एक तरफ हे गरियाबंद जिला, दोनों जिला। सामने साइड जाओ, सामने साइड जाओ। और अब तक के कोरबा 3, तर्रा 11। चलिए, बहुत शांत स्वभाव से मैच चलत हे और दर्शकों में काफी उत्साह। चलिए, यहाँ पर बोनस अंक लेने का भरपूर प्रयास करते हैं और जबरदस्त यहाँ पर। चलिए, देखा और चलिए, यहाँ पर 1 पॉइंट। चलो संगी, फिर से वही खिलाड़ी, तर्रा के खिलाड़ी। अरे वाह, जबरदस्त पकड़, बहुत जबरदस्त पकड़ कोरबा का। सर जी, वापसी करके कोरबा। वापसी, बिल्कुल। कोशिश, गियर चेंज हो चुके हे। हाँ, फिर से चार डिफेंडर मौजूद हे तर्रा के मैदान में, फिर से खेलिस अउ बिल्कुल ये छोर ले, ये छोर रनिंग कुछ करे के प्रयास हे, जबरदस्त पैर घुसा के छुए के प्रयास करिस अउ ये। चलिए, 1 पॉइंट मिल जाएगा काका कोरबा को। चलिए, यहाँ पर मध्यांतर हुआ है। चलो, बिल्कुल, चुनो, बिल्कुल चुनो महाराज जी। और बिल्कुल खिलाड़ी पानी पिलाओ। कोरबा, 11 तर्रा। 6-11, 6-11। स्कोर बता देंगे, चलिए। 11 तर्रा, 6 कोरबा। हाँ, बहुत सुंदर मैच चल रहा है। कोरबा 11 और तर्रा 6 अंक। नहीं, नहीं। 11-6 के। हाँ। चलिए, और इनाम की व्यवस्था है, अगर तर्रा फाइनल जीतता है तो कव्यांश ठाकुर की ओर से 100 रुपये का पुरस्कार दिया जाएगा, अगर तर्रा जीतता फाइनल तो। तो अधिकांश के मुखारबिंद से, दर्शक वृंद के मुखारबिंद से यही सुनने को मिल रहा है, जीतेगा भाई, जीतेगा। कौन सा टीम जीतेगा? जीतेगा भाई, जीतेगा। तर्रा तो जीतेगा सर, तर्रा। तर्रा तो तर्रा। कई जने के मुख से ये सुनने को मिल रहा है, तर्रा। एक तरफ कोरबा, दूसरा तरफ तर्रा है और तर्रा बहुत ज्यादा सपोर्ट है। सभी तरफ से तर्रा, तर्रा के आवाज आवत हे दर्शक मन से। चलो, ये कहाँ आथे कोरबा। चल, ये कहाँ आथे कोरबा जीती कथे और तीन डिफेंस बचे हे ये तर्रा के मैदान में। बिल्कुल यहाँ पर सुपर टेकर के प्रधान है और ये पकड़ ली, बिल्कुल सुपर टेकर ले गए। अरे बाप रे। तो चलो, यहाँ पर एम्पायर के लिए सम्मान होगा। चलिए सर जी, आप बता देंगे। चलिए, यहाँ पर बात नहीं करेंगे कोई, यहाँ पर कमेंट नहीं करेंगे। एम्पायर यहाँ पर देख रहे हैं। हाँ, चलो, 2 पॉइंट कोरबा। चलो, एम्पायर के लिए बहुत ही जबरदस्त इशारा मार। चलो, एक बार दो, दो। चलिए, 6 नंबर के जर्सी के साथ में आगाज करता हूँ। चलिए सर जी, तर्रा के खिलाड़ी कोरबा के मैदान में जबरदस्त घमासान मुकाबला, बेहतरीन कबड्डी और वाह हुआ, अंदर जाके बड़ी जाने का प्रयास और कोशिश, और जो कोशिश उसे थोड़ा भी पैर अंदर घुसा है, बोनस तक पैर ले जाके देखा इसकी क्या हो सकता है, क्या बोनस होही, क्या टच पॉइंट होही, और ये बीच बिल्कुल छका के प्रयास, अंदर तक जाके छूने की कोशिश, और बिल्कुल। चलिए, इसी तरह से यहाँ पर रेडर आउट। लेकिन बोनस पॉइंट के साथ वापस हुई। बोनस तर्रा, 3 पॉइंट कोरबा। चलिए, एक बार कोरबा, टीम कोबरा, जेकर नाम है कोरबा। कोबरा 11, तर्रा 12। इसके बाद आप 12। चलिए, हाँ। चलिए, यहाँ पर टाइम आउट किया है तर्रा ने। चलिए, सर, एम्पायर के लिए सर्वमान्य होगा। चलिए, एम्पायर के लिए सर्वमान्य होगा। चलिए, डायमंड साहू, तर्रा से ऐलान करते हैं। चलिए, अंक लेने के बहुत ही स्कोर मत घटाकर ये फाइनल में करे और दर्शकों में काफी उत्साह उमंग के साथ में निश्चित तौर पर और अंक लेने का भरपूर प्रयास करत हवे। तो चलिए, हाँ, चलिए, यहाँ पर कोई बोनस नहीं है। चलिए, बिना अंक के मैदान को वापस होते हैं। जी। चलो, वही खिलाड़ी है, जेकर एकदम छक छक ले गोरा है, गोरा है, है ना? जी हाँ। और छक छक ले गोरा है, पॉइंट लेके बड़ा बोरा है, बोरा बोरा है, है ना? जी हाँ। ना इधर, ना उधर। गोरा, गोरा हे। गोरा हे। वो दर्शक मन बता दे, छक छक ले गोरा हे, पैंट घलो जो कोरा कोरा हे। चलिए, और हमारे उपस्थित है धनेश जी, प्रसाद साहब, काले लिबास पे बदन, गोरा नइ लगे ईमान से, मानो हीरा निकल रहा है कोयले की खान से। चलिए, एक बार कोरबा। जी हाँ, कोरबा। जी हाँ, कोरबा। एक बार कोरबा, कोरबा के मैदान पर। साथों के साथ यहाँ लोहारे के मैदान पर और कबर कबर के बाद लेफ्ट से राइट टर्न को दबाव बना है। तो इतनी सुंदर जबरदस्त मैच चलते दोनों बीच के, कोरबा और तर्रा राजिम के मध्य। जी हाँ, कोरबा वर्सेस तर्रा, हाई वोल्टेज महामुकाबला, घमासान मुकाबला, दोनों के बीच जोरदार टक्कर। स्कोर बराबर है। चलिए, बराबर की स्थिति में दोनों, दोनों की बराबरी की स्थिति में घमासान मुकाबला। और ये पकड़। बहुत अच्छे पकड़, बहुत बढ़िया पकड़। कोरबा। ये अब देखिए, पक्ष बदल गए। कोरबा, कोरबा। Do or die. जी हाँ, गुटुर भूके आवाज। चलिए, वो गुटुर भूके आवाज। ये ला कदम हुआ, करे मारो, एक तरफ कुआं, दूसरा तरफ खाई हे, और तुम्हारा अंक लेके जाना रे भाई रे। और चलिए, कोरबा ला अंक लिए, एक तो अंक गंवा के जाही। पाछू दांव, मेरे भांचा, पाछू दांव घोषणा का खा गया, लेकिन ध्यान देना। ये सही में कल विवाद असर होने खातिर मैं कब करूँगा? हाँ, विवाद की स्थिति उत्पन्न न हो। चलिए, चलिए साथियों, आप सभी दर्शक वृंद खामोशी से बैठे हो, ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है, ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है। प्लीज स्माइल कीजिए ना, बड़ा अच्छा लगता है, बड़ा अच्छा लगता है। एक बार स्माइल कीजिए, तालियों की गड़गड़ाहट के साथ में उत्साहवर्धन कीजिए। बोलो भारत माता की जय, भारत माता की जय। दोनों टीम अभी भी बराबरी की स्थिति में है, दोनों टीम बराबर की टक्कर दे रहे हैं और इस बीच देखते हैं स्क्वायर में क्या कर सकते हैं। बहुत बढ़िया, एक अंक कोरबा के झोली में जाता हुआ। और इस तरह से साली, पानी, ए साली, पानी, पानी चल, पानी दे। चलिए, मैच थोड़ा सी 13-14 सेकंड के लिए कोरबा एक अंक से बढ़त, कोरबा एक अंक से बढ़त बनाए हुए हैं। चलिए, कोरबा, बहुत ही यहाँ पर कशमकश की लड़ाई है। एक अंक, एक अंक से कोई हारता है, कोई एक विजयी होता है। चलिए, डायमंड साहू तर्रा से 2 नंबर के जर्सी के साथ में आगाज करके कोरबा के मैदान में एक बार पुनः कमर कमर के रात के साथ में लेफ्ट से राइट में अपने मैदान में क्या करने का है। बहुत सुंदर प्रस्तुति दे रहे थे। चलिए, एक बार और कोरबा का। कोरबा, भाई तू कितना ब्यूटीफुल है, भाई तू कितना ब्यूटीफुल है, रूप तेरा वंडरफुल है। आज के इस कार्यक्रम में और बहुत ही दर्शकों का हाउसफुल है, दर्शकों का हाउसफुल है। है, सही बात, सभी पूरा चारों तरफ से दर्शक काफी तादाद में पहुंचे हैं। ये फाइनल में पहुंचे। दर्शक दीर्घा जमी हुई है और फाइनल में थे अभी, कैसा आनंद महसूस कर रहे हैं? जय जी, बिल्कुल डीजे वाला, डीजे बजाओ, गाना गा। अरे वाह, अरे वाह, ऐसा होता है। ये कोरबा की आवाज। चलिए, कोरबा कहाँ पे? पुराना में सर जी, आगे का, आगे का। काफी गोरा है, गोरा है। इंतजार एक कड़ी थोड़ा है, थोड़ा है, है ना? हाँ। और एक से और ऊपर मन के नाता जोड़ा है, जोड़ा है। जी हाँ, और 3 मिनट से बताते हैं। चलो, चलिए। चलिए। चले, पुराने का दूसरा जी। बिल्कुल, 6 नंबर के जर्सी में डब्बू को मारना तो कोरबा के मैदान में, लेकिन ऑफसाइड का पूरा करके वापस है। बच गे रे भैया, घुटुर घुट। बच गे, घुटुर घुट। घुटुर घुट। मन बदल के मोर होना चाहिए। चलिए। मन बदल के मोर होना चाहिए। इस शाम का धार्मिक सा दौर होना चाहिए। चाहिए। सुनाने हम बहुत कुछ आए हैं, लेकिन आपकी तालियों में भी तो जोर होना चाहिए। होना चाहिए, तो जोरदार तालियों के साथ में। क्या वर्णन कीजिएगा खिलाड़ियों का। एक फाइनल मैच हे भैया, डग्गू के। डग्गू कुमर्रा सर्रा से। चलिए, 6 नंबर के जर्सी से आगाज करे से, लेकिन अंतिम 2 मिनट से, 2 मिनट के बाद हमर हीरो मन के हीरा चमक हे, वो पता चल जाही। और बिल्कुल तुमन बिगुल बजाना हे, जैसे फाइनल जीता है। चलिए। चल ना भैया। नागेश जी। हाँ, हाँ। जब काले तवा में सफेद रोटी पकता है, बिल्कुल। जब काले तवा में सफेद रोटी पकता है तो कितना आनंद होता है। वाह, वाह। कितना आनंद होता है वो रोटी, है नहीं? तो एक काले तवे में सफेद रोटी सेक रहे हैं, इसके बाद हम सबको आनंदित करवा रहे हैं कोरबा के खिलाड़ी। 17-13। चलिए, बज गे दादा घंटी, महाकाल के घंटी। जेला कथे घुटा दो। हाँ, चलो, यहाँ पर डग्गू कुमर्रा पकड़ दी तो इनाम होना चाहिए। चलो, कोरबा पकड़ दी, बिल्कुल इनाम मिलने वाला। चलिए, एक बार डग्गू को, चलिए, डग्गू को यहाँ पर पकड़ा गया डग्गू। चलो भैया, छक छक ले गोरा हे। गोरा। आहा, गोरा। तो तारा हे। अरे वाह, बेहतरीन, जबरदस्त, जबरदस्त। नजर के सामने और जिगर के पास, भले कोई भी चला जाए। 15-18। 15-18। 3 पॉइंट से आगे कोरबा की टीम। चलिए, 9, जी हाँ, 9 नंबर के जर्सी साहब पे आगाज करिस हे, लेकिन जबरदस्त पकड़ बनिस हे कोरबा। चलो, कोरबा, जेकर टी शर्ट में लिखाय कोरबा। जी हाँ, दो डिफेंडर बचे हवे, ये हमर सर्रा के मैदान पर। चलिए, आगे का आंकड़ा निकाल सुनाएंगे बड़े भैया पुराने नागेश सर जी। बिल्कुल, भैया, ये बेहतरीन मुकाबला आप सबके गवाही में खेले जात हे, आप सब एक ऐतिहासिक पल के गवाही आओ। बहुत बड़ा जबरदस्त मुकाबला, फाइनल मुकाबला, सर्रा वर्सेस कोरबा। क्या बात है। प्रदान किया जा रहा है विजेता टीम को 100 रुपये का पुरस्कार नेपाल खेल जगत के द्वारा। और चलो, इस मैच में प्रथम स्थान चलिए, डीजे चालू करेंगे, थोड़ा सा डीजे। हाँ, विजयी कैप्टन मंच में अपनी उपस्थिति प्रदान करो। हाँ, समस्त दर्शकों से निवेदन है, भोरहा भोरहा में काबर गाड़ी काबर साइकिल मत लेके आओ भाई, अपन अपन चुन चुन के लेहू। अरे, गाड़ी काबर तो चोरी हो जाए। वाह। ये वाला साउंड बढ़ाओ। वाह। चलो। अरे बाप रे।